ऑस्ट्रेलिया के महान गेंदबाज शेन वॉर्न के निधन म मुखिया भूपेश बघेल जताइस शोक। सीएम कहिस, स्पिन के जादूगर के जादू कभू नइ होवय कम। क्रिकेट के मैदान म ओखर नइ होय ले उपजे शून्य नइ भरे जा सकय कभू। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश के बाद बिलासपुर, रायपुर अउ दुर्ग जिला म anti cyber and crime unit के होही गठन। पुलिस के स्पेशल यूनिट म एसपी के होही सीधा नियंत्रण अउ पुलिस महानिरीक्षक के पर्यवेक्षण म करही काम। नवा रायपुर म चलत किसान आंदोलन के नइ दिखत हे समाधान। मंत्री के अनुसार छह मांग ल कर दिए गए हे पूरा। किसान मन के अनुसार आधा अधूरा माने गए हे केवल तीन मांग। अनुकंपा नियुक्ति म गड़बड़ी करे जाय के मामला म बिलासपुर डीईओ होइस निलंबित। सूरजपुर म नियम के विरुद्ध जाके अनुकंपा नियुक्ति दिए जाय ल लेके होइस कार्रवाई। कांकेर के मर्रापी अउ कलमुच्चे मार्ग म सड़क निर्माण कार्य म लगे पांच वाहन ल माओवादी मन करिन आगी के हवाले। सब्बो वाहन के डीजल टैंक ल फोड़ के लगाइन आगी। माओवादी मन आगजनी करके फोटो वीडियो कराइस शूट। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म राजधानी म 5 ले 8 मार्च तक तीन दिवसीय राज्य स्तरीय मड़ई के करे जाथे आयोजन। मंत्री अनिला भेंड़िया संझा करही शुभारंभ। मड़ई म महिला समूह द्वारा उत्पादित सामग्री के लगही प्रदर्शनी। छत्तीसगढ़ म पहली बार औद्योगिक क्षेत्र बालको म ट्रांसजेंडर मन के होही नियुक्ति। फोर्कलिफ्ट ऑपरेटर के तौर म देही अपन सेवा। डायरेक्टर अभिजीत पति के उपस्थिति म थर्ड जेंडर नागरिक मन ल सौंपे गइस ज्वाइनिंग किट। कोरबा ढेलवाडीह गांव के एक सरकारी प्राथमिक स्कूल म लइका मन के पढ़े के दौरान क्लासरूम म घुसिस जहरीला कोबरा सांप। शिक्षक के सूझबूझ ले टलिस बड़का खतरा। नशा के खिलाफ बड़का कार्रवाई करत रायपुर आमानाका पुलिस पंजाब के तीन तस्कर ल करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले करीब 7 लाख रुपया के हीरोइन करे गइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।